2 मिनट 5 मिनट कर को विनती होलो कर देवा ताकि हमनी के साथ जल्दी से जल्दी भाल हुई और हमनी के संगे रही बोल कोने। जोहर और सब मन के और स्कीम में तो देखे के पाथा हमनी के सर प्रदीप नाथ सर वो आज बीमार में है तो गुवाहाटी मेडिकल में एडमिट है तो जल्दी से जल्दी ठीक हो जाए बोल के हमनी के आसरा है। और सब मन निजर निजर घरे हो या निजर निजर जगह में 2 मिनट 5 मिनट कर को विनती होलो कर देवा ताकि हमनी के साथ जल्दी से जल्दी भाल हुई और हमनी के संगे रही बोल कोने। जे भी काम हमनी के जायत कर लेकिन जे भी काम करेला वह हमनी के सार है आगे भागे अगुवाई को जाय कोने काम गिला करेला और हमनी के भी जे समढ़ाई को ले कोने आगू दिगे रास्ता देखाएला। तो सेकर लगिन हमनी के आज मन में थोड़ा दुख है तो और मान जितना भी पारा पैखो विनती प्रार्थना गिला कर दो ताकि जल्दी से जल्दी भाल हुई और हमनी के आगे दिगे रास्ता भी देखाएला। और मान तो जानते हैं जे जे मान डोनेशन देख पाराला जितनो भी देख पाराला तो डोनेशन टाके देख पारबा बोल कोने आसरा राखन। जोहार।